दोस्तों गाना वो ट्रैक पर आज लेके आयल बनी आप सबके बीच में, जोन गाना आज गर्दा मचोले बा पूरा यूपी बिहार में। लरे लहरे लहरे ललने मनी बाकी एक बार गंगा नहले बानी, वही ट्रैक पर दोस्तों ड्यूट सॉन्ग लेके आयल बानी मिशन गीत बाबा साहब जयंती पर। तो सुनी जहाँ सुन के बताई जा कैसन लिखले बानी। अजय भाई के भिगा के बाद एकदम बिल्कुल फ्री गा सकेला। आइल 14 अप्रैल सब खुशी मनावे हो, डीजे बाजत हवे चला कमर हिलावे हो। आइल 14 अप्रैल चला खुशी मनावे हो, डीजे बाजत हवे चला कमर हिलावे हो। चला मिलजुल के सोहर गावल जाए गोदू, चला मिलजुल के सोहर गावल जाए गोदू। बाबा लिहले जन्म चलना चाहो तू, सब मिलके कहता रे हैप्पी बर्थडे टू यू, सब मिलके कहता रे हैप्पी बर्थडे टू यू। जैसन की मुखड़ा से भी समझ गए हो आप लोग कि गाना मिशन गीत बा बाबा साहब भीमराव अम्बेडकर का 14 अप्रैल के जयंती बा। वही अवसर पर गाना हम लिखले बानी। जे भाई के भी गावे के बाद एकदम फ्री में गा सकेला गाना के लेके। आगे का गाना सुनावे से पहले एक छोट सा रिक्वेस्ट बा। बहुत भाई लोग कमेंट के लिए भैया एगो मिशन गीत लेके आवा, एगो मिशन गीत लिखा। तो लिखले बानी, आप सब सुन के बताएं जा कैसन बा। सुनावे से पहले एगो छोट सा रिक्वेस्ट बा। जे भाई भी हमारा चैनल पे पहली बार आयल बा या चैनल के अब तक सब्सक्राइब नहीं किया कैले तो चैनल के सब्सक्राइब कर ले। कहे से कि रोज रोज ऐसे ही सुंदर सुंदर मैटर हम आप सबके बीच में लेके आई ना। आ गरीब भाई जकरे पास पैसा नहीं किए गाना लिखवावे खातिर, खास तौर से वही खातिर हम चैनल बनौले बानी। तो गाना चैनल के माध्यम से लेके भी ना पैसा का गा सकेला। तो ले गाना का अंतरा सुनल जाओ। शुभ घड़ी आइल मन हरसाइल, भीमा बाई के घर गुंजल किलकारी। बाबा की ज्ञान से तप औरी ध्यान से शोषित समाज कहो मन हरसाइल। बाबा पर कहा दिहले मिटल अंधकार हो, भइल गरीबन का सपना साकार हो। पंचशील वाला झंडा भौजी लहराइबू, पंचशील वाला भौजी झंडा लहराइबू, पंचशील वाला झंडा भौजी लहराइबू। बाबा लिहले जन्म चलना चाहो तू, सब मिलके कहता रे हैप्पी बर्थडे टू यू, सब मिलके कहता रे हैप्पी बर्थडे टू यू। तो दोस्तों पहला अंतरा रहा, जे भाई के अच्छा लगल है, जे भाई के गावे के बाबू कमेंट में बताओ या नंबर शो कर बाबू बताओ, ऊपर फोन करो कि दूसरा अंतरा दे देव ताकि लंबा वीडियो बन जाता। दोस्तों इससे एक के अंतरा देनी है आप सबके। जे भाई के भी गावे के बाद वो गाना ले सकेला हमसे फोन करके या चाहे कमेंट करे कि हम दे देव। तो कल फिर मिलत ही एगो बहुत सुंदर गर्दा मैटर के साथ। दोस्तों कल एगो बहुत सुंदर ऑर्केस्ट्रा सॉन्ग लेके हम आवत हैं आप सबके बीच में, जो कि एकदम सबसे अलग बा, एकदम न्यू ट्रैक पर। तब बनल रह हमारा साथ, मिलते हैं कल। जय हिंद, जय भोजपुरी समाज।